टिक्कड़ टिक्कड़ भी गेर दिए, और क्यांए भी हांड आया करो, और क्यांए मलोटा मांग ल्याया करो, आड़े बैठे रहेंगे। राम राम। राम राम सुदेश। बिना झोली के मंगते सैं, खुणसाणा ना चाहिए जीजी उनतै। खुणसाते कोन्या, कम तै कम छह सात टिक्कड़ गेर दिए अर खांगे खांगे और फिर माटी तले दाब दे हैं। ठीक है। सूखी तो रोटी भी कोन्या खांते ये। सही कह बेबे। हाँ। कोन्या खांते। आजकल सब क्यां महंगाई आ री सै। जितना है ना पाप चढ़ रहा है, उतना माणस धर्म भी करे सै आजकल। हाँ, या तो है बेबे। हाँ, सुना। धर्म करण आले धर्म बतेरी करै सैं। कित जा सै तू? मैं तो तेरे धोरै आई थी। ए, चल जब घरां, मैं दुकान पे जा थी, वा बहू बरती रहा करे, काल आठम सै। हाँ, मैं रोवार प्रसाद ल्याऊं थी। न्यू ए तो मैं आई थी, काल आठम सै। पोती नै मखा कह दूं, काल बुला कर आऊंगी मैं। बता। और देखे जरूर आऊंगी बुलाण, और खुवाइए मत ना किमे छोरी नै। तू आए बिना तो मैं किसे कै भी ना घालूं, पहले तू ले जाइए और जब किसे कै घालूंगी। ठीक सै जीजी, यो ही चाहूँ थी मैं। मैं बताऊँ, वा तन्नै बेरा सै थारी बहू ढीली सै, वारी बखत बणावै। अर तो जीजी, वारी भी आ जाओ, आऊंगी जरूर पर। ना बेबे, आ जाइए। और भला सोए दादी तू और सोए मैं, तेरे मेरे में के फर्क सै? सोलह आने की बात। अपने के ना जाएंगे और किसके जाएंगे? अर वाही बात सै, इस दिन तक ये तो बिना नाट्या जाया करे। आए, इस दिन तो छोरियां की मांग हो जा सै, मेरा ये और मेरा ये, हैं? हाँ, हाँ, अर वा बहू न्यू बोली, माँ, जितनियां तै कहणी ना काल, सारियां तै इब्बे कह आ। ना, सही बात है। फिर त्यार पा जाएंगी। ना, सही, हर टाइम सिर कर लेवां अपणा बेबे, वा बात सै, छठे महीने त्योहार आवै सै। ओ, सला सा बड्डा सा, जो बहू बरत करे है ना, यो चांदणा सा हो सै, यो भी खर्च कर दियो, यो भी कर दियो, यो भी पुण्य हो जा, यो भी पुण्य हो जा, बेबे, माँ के दर्शन होणे के न्यू सै। बेबे। 9 दिन ताईं मेहनत तो कर रहे हैं बहू। बेबे, मेहनत है तो उड़ै सफलता भी है। सफलता भी है। और पक्की बात है, विश्वास कर ले, माँ फल जरूर दे। विश्वास के ऊपर तो सब किमे सै। और आज इस भोले धोरै गई, आज देवी धोरै गई, आज काली धोरै गई, तो कितै भी ना रह, लटके रहेगा। सही कह सै, ए बेबे, हम थे ना जब काम में फुर्सत ना थी, कोन्या करे गए, पर तोड़ तिब्बे ज्ञान होया सही। ए बेबे, इब क्या है कि ना तो सब क्यां का ज्ञान हो रहा सै। हाँ, कह आऊं बेबे मैं। कह आ बेबे, कह आ। आए बता, म्हारे टाइम में एक कड़े बरत थे, बाणिया बामण रहा करते। अरे बेबे, वा बात सै, आजकल के बालक सारे लागे करण, अर वे क्यों टोकां, ठीक सै, नाटेंगे जिब भी बुराई मिलेगी, अर वे ना नाटेंगे तो भलाई तो मिलेगी। हमने तो दो टूक खाणे सै, हमने के करणा सै। अर ले लिया हूँ, फिर वा दुकान बंद करके चली जाएगी ना तै। तू भी ना इस पौधा में लाग गया भी। तेरे के हो गया? सुन, माँ नै हलवा तो बणा दिया अर मैं सब्जी मन्नै बणा दी, पूरी की तैयारी करूँ ना, इतने तू वो लिया ना सामान। के लिया हूँ सामान है? माँ तै काल लिया थी सांझ नै, अर वा बड्डी दुकान बंद थी, प्लेट पुलूट अर जो चुंदड़ी नी होती नवरात्रि की कन्या की चुंदड़ी हो ना, वे लियाइए अर प्लेट लियाइए अर केले लियाइए अर रुपये खुले करवा लियाइए अर वे कटोरी नी होती, वे लियाइए। बस, और कुछ तो नहीं लेना? मेरे पे फेर नहीं जाया जागा दुकान पर बार बार, चक्कर मैं नहीं काटूंगा। तो मन्नै बेरा सै, तू ये लियाइए और बाकी किमे याद आगा तो मैं फोन कर दूंगी, ठीक सै, जा। ले आऊं। ए मेरी लाडो है ना, नवा धवा के अर त्यार कर दी। अर बेटी, इब के ना तेरी मम्मी है ना, बाल कटवाण की कह, कती ना कटवाइए, ठीक सै ना? हाँ, देखिए, बटवा सी बन गई। ले नाड़ा उठांगे नी बेटी का। अरे इब आ जाएगी तेरी दादी बुलाण, ठीक सै ना? बैठ जाई बाहर। दादी, मन्नै भूख लाग रही है। ए बेटी, न्यू तो मन्नै बेरा सै, तू तो दिन तै पहले खाण की खाया करे। अर वा तेरी दादी इब आ जाएगी, हलवा, खीर और पूरी बेटी के रख के बना रही सै। मन्नै भूख लाग रही है, जब भूख लाग रही है, रोटी ना दो, पर दूध दे दो। ए बेटी, दूध पी लेगी, फिर के खा के आवेगी? फिर वा सुदेश मेरे सिर पर चढ़ेगी। न्यू कहती, बेबे, कती आड़ै खाणा सै, कती मत खवाइए। ए बेटी, इतनी हाण और डटगी ना, लाडो दो घड़ी और डट जा। इब सी बात ये होगी, न्यू ला ले कती आड़ै आंती होगी। ठीक सै ना? उसनै बेरा सै बेटी, अक तू भूखी ना डटै। अर देख, तेरी माँ तो तड़कै चली जा सै। अर तो बेटी के बा तू उनकै खा आवै, के बा म्हारै खा ले। आज बेटी थोड़ी हाण और सही, आज बढ़िया बढ़िया पकवान मिलेंगे उड़ै। ठीक सै ना? हाँ, हलवा, खीर, छोले की सब्जी अर पीसे भी देगी। हाँ, थोड़ी हाण और डट जा बेटी, भूंडा मुंह ना बणावै मेरे पप्पूए। अच्छा, लोट जा थोड़ी हाण। आँख मीच ले, बस आती होगी। आए बता, कोडाणे ताई छोरी नै राखूं, हैं? देखिए, घाम कीचड़ लिया। Our new कहती, बेबे, सब तै पहले बुला के ले जाएंगी। आए, के न्यू कह थी, अक बहू है ना, थोड़ी काम में नरम सै, के इतनी नरम सै, गेले लाग के आप करवा दे। इब छोरी ने को डाणे ताई डाटूं। ए बेटी, थोड़ी आने और देख ले, अच्छा। अरे के ज्ञान साथ मार गिरा भूखा कती। हैं? एक बात बता। के बनाऊं थी? तने दिखण लाग रही, कन्या जीमण लाग रही सै। कन्या जीमण बालक सै तू, इसा सिर पर चढ़ गया। सांस ले ले। अरे हलवे का तो घणा लाड़ा था ना मैं। हैं? पर न्यू है, सर्दी सी घाल लिया। वो मने बेरा सै तू लाड़ा सै, और थोड़ा नहीं बना रख्या मने, छक के खा लिए, पर थोड़ी सियान। अरे टाइम ते उठ के क्यों ना करा तू जो काम है, हैं? देखिए। दोफारा हूँ हो रहा सै। मन तो अपनी जान में टाइम तय करया था। कैसे बता कन्या ने जिमा के, हैं? कन्या कौन सा भूखी आई है? वो भी अपने घरां खा के आई होंगी। घरां नहीं खा के आई, आज हाँ। घणखरी करी सै आठम। और नौरत्या के बरत भी कई जन आठम की तो करी सै। और तो सारियां की कढ़ाई होगी। पाई कोन्या कन्या, कन्या ने वार ला दी। और बैठ जा, हाथ जोड़ूं सूं। ये भी लाई घाल कर। थोड़ी सी, हाँ, लागेगी। ओहो, कुछ नहीं खाणा पीणा, पाछा खाणा पीणा सै। ये भी लाई मालवा घाल कर, ये कन्या लाग रही सै। और कन्या तो पहले ना खाया करे। खवा दे, कन्या ने खवा दे। मान था गया। और ना तो बालक के सा दिमाग सै। कती देख, सूंघे जागा। अरे जे कबाड़ देखा था, न्यू नहीं बेरा भाई कन्या का काम सै, थोड़ा टाइम भी लाग जा। मान था गया, ना लागत था नहीं। भाई बेबे, तावली तावली आ जा, जसबीर के भी जाना है। अरे इब का है ना, अपनी माँ तै ना देवां रपिए, माँ है ना सारे राख लेगी। अर है ना, इब का आपां गुल्लक में गेरेंगे अपने। अच्छा बेबे। शर्म बाज रही सै, तड़का ए घर में तो सफाई कर देंगी, बाहर से गोबर माच्या रहो, गोबर बुहा देंगी, के बेरा के के बुहा दे सै। अर फिर साफ करने आवे कुण? फिर न्यू कहेंगे, "नारी रुकगी।" साफ करे जाओ मेरे कैसी, समझ नारी का फर्क हो सै। ए, वो ले लेने के मन झाड़ू झूड़ू बेबे। एकड़े तो के लिकड़े दे कितना आ रहा सै, न्यू नहीं सोचा आगे भी किसे का घर सै। बेबे, बाहण आली गलती तो सै, पर झाड़ू झूड़ू ले ले। पहली बात तो तेरी शिक्षा की जरूरत कोन्या, और दूसरी बात मन्ने तेरे तै बूझी कोन्या। अक भाई मैं नाली साफ क्यां तै करूँ और क्यां तै ना, तू अपना काम कर ले ना, जा ना। हाँ, के काम जा थी? मैं तो अपनी करके बोल पड़ी थी, और तू तो के मैं भरी सी पड़ी सै, के ठा लिया बेबे मन्ने तेरा? भी अपने अपने ना जाणै सै। हैं? अपने में झांक के देख, मेरी तो रहन दे। छाती भरी पड़ी सै, अर इब कहण लागी ना तो रोकणिया कोई नहीं पावगा मन्ने। एक बात बता तू, के भुंडा कर दिया मन्ने जो मैं अपने झांकूं अपने भीतर में? आए, भुंडा भी ना करया, ए सुदेश, तू कती ए शर्मा गई। ए तू काल के कह के गई थी, हैं? आई याद? ए मेरी दो आंगल की पोती, ए तड़के नहा धो कर बैठ गई और न्यू कह गई, "ए दादी भूख लाग रही सै, ए दादी दूध दे दे, ए दादी रोटी दे दे।" ए मेरा भीतरला जाणे सै, ज्यूकर 12 बजे ताई वा राखी सै। ओट जलम का, तन्ने पाप से तक। ए बेबे, मन्ने माफ कर दे इस बात में, तो मेरी गलती है, बहुत बड़ी गलती सै। और मैं बताऊं, उस सुरेंद्र के गई ना मैं, जो सारी जनी उड़े जीमण मंड रही थी, बेबे उड़े तै सारी कट्ठी होकर आगी और कतिये दिमाग पर तै बात उतर गई। आ दिमाग पर तै बेबे उतरे, मन्ने बेरा है जितनी तू स्याणी सै, ठीक सै ना, ऊं तो भलाई तो तू न्यू सोचे सब क्या है कि बटोल ले, हैं? और करण ना आवे, जब तू पाछा सकोड़े जा। ए तेरे जैसी, ये मान ले मेरी गेला कुछ करे ना, तो न्यू हो जाए, ए बराबर की सै, ए दो जलप की, ए न्यू तड़पे गई, ए न्यू कह गई, ए माँ न्यू दे दे। ड्यूटी पे वो हो गई, जब भी न्यू बोली, "ना मम्मी, कुछ मत बनाइए, मैं तो दादी के जीम के आऊंगी।" ए, बस, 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 माफ कर दे बेबे मन्ने। और चाल, अपनी पोती ने भी लिया और तू भी चाल। बेबे, गलती है मेरी, मैं मानूं सूं, पर देखे, गल्याणी काढ दे अपने भीतर तै। न्यू नहीं करया करते कि तू बात के मारे छो क्या है पता रहे। कोई बात ना, आ जा, सुने, भूल जा ई बात ने, गेर पाछे ने। सुने, मौका दिया, अरे एक कटोरी हलवे पे के मैं मरूं सूं, ठीक सै, इतना तो बनाए पाछे मैं कुत्ते बिल्ली ने खवा दिया करूं, कते तू न्यू मानती हो, तेरे हलवे के बेसर कोन्या, ना पूरियां के बेसर, राम ने हाथ दे रखे सै, जी करे जब बना लूंगी। घणी बड़ी बड़ी बातां नहीं चढ़ गई तू। बेबे चढ़ा दी तने, ठीक सै ना, और जल तेरे जब पोती होगी ना, जब बता दूंगी। कोई कह देगा, तेरा ना कोई बुलाना होगा। ओहो, तू ये सुन काढती होगी, अक मेरे जेठी छोरी है वो। ए हो जाएगी, अपने कर्म का लेखा आवेगी। ठीक है। अरे मत, तू न्यू कर देगी ना, जब भी तेरा खंदा का आऊंगी, आप लेके आऊंगी, मैं ना दूं न्यू लाने। या बात ठीक है, भुंड्या के छोरी होया नहीं करती। हाँ, हाँ। हो नी, देख लिया, होया नी, पापण हो तुम, पापण। ठीक है सै तू, ठीक है सै। हाँ। घणी कचौत की बात कह जाना, मन्ने ना इतनी बड़ी बड़ी बात कहनी, पर ठीक सै जीजी, होगी गलती, ओटूंगी। राह लाग अपने, मैं ना सुना करती तेरे जैसी की। आई सै, ईब सफाई तार के दिखावे सै, वो हलवा ना देखी सै, पूरी ना देखी सै। घणी बोले सै, ईब या बड़ी बड़ी बातां जाणन लागी। इन्ने न्यू ना देखी, अक दो आंगल की छोरी है, बाट देखती पावेगी। ए मन्ने तो पानी भी ना पीण दिया। आई सै बड़ी। आए मीनाक्षी। हाँ, माँ। ये फोन देखण का काम सै बेटी, और भी क्यां में सै? माँ, काम कुम करके बैठी थी। आए, काम कुम करके बैठी थी, के डले काम करया? आज तन्ने कितना बड्डा उलाहना करवा दिया। अरे माँ, क्यों उलाहना करवा दिया? मैं तो सारा काम इसे सुथरे ढाला निपटवाया, माँ। इसे सुथरे ढाला निपटवा देती तो मन्ने नीचा ना देखना पड़े। माँ, बात बता, के हुई सै? इतना भुंडा दिमाग खराब हो गया, जिंदगी भर बोलूं नहीं मैं, जब मेरे में कमी ना होता है। अरे बेचारे तो पाड़िया हूँ है। के बात होगी माँ, तू गई थी जब तो ठीक थी, इब क्या हो गया? तेरी काकी राही में थी, फेट गई। हाँ। जीजी, मैं बोल पड़ी, मन्ने के बेरा भरी खड़ी है। वा क्यों भरी खड़ी थी? ए, वा उनकी पोती ना बुलाई, सांझ ने तो मैं कह आई। अरे। अने बोली 12 बजे लग भूखी मरी म्हारी पोती। ए माँ। आए, तन्ने भी ना ध्यान देवाया बेटी। ए माँ, मेरे तो एकदम तो गरल गरल एक जगह थी, मैं उड़े ते बुला ल्याई सारियां ने बेटी, तन्ने ध्यान थी, मेरा तो बड़ा दिमाग हो रहा था। ए माँ, मन्ने तो ध्यान कोन्या करी, ना मैंने ऐसा ख्याल से मगले तू बुला के ल्याई सै। अरे ना जीजी। माँ, मैं गलती बहुत बड़ी गलती करवा दिया, गलती सारी तेरी सै। इतनी नीची देखी मैं, इतनी नीची देखी, ना वा मेरे आगे बोल जा, आज ताई म्हारी कदे तू मैं भी नहीं हुई, पर बे मैं, और आज तो बस मैं बीड़ी धरती होगी, डिगना मुश्किल हो गया, और के बेरा कड़े कड़े ताई चढ़ गई। तम ता भुंडे सो, तम ता न्यू सो, और थारा होगा जब बेरा लगेगा। हाँ, ये हो भी जाया कर माणस पर गलती। पर बे जिकर वा पाछा लागी ना, न्यू तो कोई भी ना लागे। अरे माँ, तन्ने जाण का थोड़े करी सै, तन्ने जाण बूझ का करी है ना। जाणे अनजाणे में तो के बेरा किस तो हो जाए, माणसां ते गलती हो। अरे तन्ने फिर माफी मुफी मांगी माँ? बेटी, माफी तो मांगी पर उन्ने दी कोनी। फिर उसकी गलती माँ, वा उसकी माफी बतेरी मांगी, पर बेटी उसने नहीं दी, वा तो सीळी पड़ी है नहीं। मैं शर्मांती, मैं तो गुड्डू ना लोग देखेंगे तो न्यू कहेंगे, "ये दुरानी जेठानी क्यूकर रे सांग कर रही है, के बात सै, के बड्डा रोला हो गया।" पर बेटी वा नहीं टिकी। ए माँ, देख ले, इब क्यूकर बात तेरे ते संभाली जाती होता है। ए माँ, कह्या करे ना, उसकी बात नहीं। अपनी पोती बाबत है, वा बात दादी कट मर जा, अपने बाबत तोड़ ले, बालका बाबत माँ घणा फील करगी। घणा कुसुत्ता काम माँ, कर दिया बेटी। तक के आइडिया सै बस न्यू है था, पर माँ, मैं माफी मांग लूंगी, मेरी गलती सै तो मैं कह्या वाह बात सै, क्यों मैं कर लिया, गया बखत आवे ना। जो बखत चल्या गया ना, जो के भीतर में काल माँ मन्ने देखी सै। आए माँ, फिर? अखरे भरी थी न्यू, एक डाल दंद की। आए माँ, आज उसकी पोती ने लिया ना कि मैं जरा फिर बना दूंगी मैं। ए बेटी, मेरी गैल तो अखंदा भी कोन्या, मैं तो इब उस दो चार महीने बंद रहूंगी ना, और तो असील पड़ सके, पाड़ ली होती, तन्ने नहीं बेरा, जो सा रूप था उका मेरे आगे। अरे माँ, अच्छा फिर तो मैं भी के बोल लूंगी, मन्ने भी धमका देगी बात है। तू जाना, तेरा काम जाना बेबे, मैं तो पड़ूं सूं। मेरा के काम जाना ही भाई, बता तेरी गेले इतनी लड़ी सही, मैं जाकर माफी मांगू, पां पकड़ू, कदे मन्ने बगा के मारे वा, और मैं तो भाई बात फिर बालक ही होगी, मन्ने सुनाओगी मेहंदीपुर आली, मैं क्यूकर जाऊंगी, मैं के कह सकूं? और मन्ने भी ध्यान ना करया, माँ का तले बड्डा दिमाग सै, मन्ने भी न्यू ख्यास ना करया, वा ना आई, मैं भी बालका मैं और पूरिया मिसी बड़गी कती ढंग से न्यू, मन्ने भी ना बेरा चाल्या। बेबे गलती तो सै, पर माफी भी तो ना देती वा। मैं के करूं? ले, माँ का दिमाग खराब हो गया, दो घूंट चा बना दूं, ठीक हो जाएगा तो। काकी, काकी, ए राम राम। हाँ, ए राम राम। काकी, के करे सै? ए के करूँ सूं? वा छोरी माता की या वा ल्याई थी चुंदड़ी, या बांधू सूं। तमने तो बुलाई ना, ठीक है, तमने तो बड़ी भुंडी करी। अर फेर उस सेवा की बहू ने बुलाई, सेवा हर के गई थी, उड़े तै ल्याई थी या। ए काकी, तू तो ना मन में बात लिए बैठी सै। मेरी सासू ने भी मांग ली गलती, अर काकी मैं भी गलती मानू, म्हारे पे ना गलती होगी, भूल चूक होगी, ठीक सै ना। ना न्यू बता हमने के अपनी ना लागती, उड़े खेल्या कूद्या करती, उड़े रह्या करती। हमने, मेरे तो ये बालक ना, हमने तो वाए अपनी लागे सै। आ ए सुणे, चाहे तू बेटी किमे कह ले, तेरी सासू तै तो छोटी हूँ, चाहे चार मार भी ले, कोन्या दुखावे, पर छोरी जे 12 बजे ताई तड़पी ना, फेर पाछे रोई सै, वो सांग मचाया सै, अक बुझे मना। बस जब मेरा इतना छो उठ गया, बहुत घणा, अर बेबे, बस मैं छक ली थारे तै, तम जाओ और ये थारी माफी। ए काकी, बस माफ कर दे, दे पां पकड़ू हूँ। आज पाछे इसी गलती कदे भी नहीं होगी, और पाछे पहलम तू। ए, पहले तो तेरी सासू भी कहण आई थी, बेरा के कही थी मन्ने, तू न्यू बता, तेरी सासू एक बार कह जाए, मैं अपने आप घाल दूँ, पर बेरा के बोली, तड़के बेबे मैं आऊंगी, कहण आऊंगी। ए उन्ने तो मेरा राह बंद कर दिया घालण का। ए काकी, कोई बात ना, बड्डी सै, इसा दिमाग हो जा रहा। कई बार तो मेरी सासू रुपये भी धर कर न्यू भूल जा। आए बेटी, मन्ने वे 100 का दिया था सूरज ने, और सब्जी ती लिए थे वे, और बेटी मन्ने कित धर दिए, और सही बताऊं, मेरे भी ध्यान कोनी। ए बेबे, तू तो साझेदारी भरेगी, तेरी तो सासू सै, तन्ने तो टूक खाणे सै। पर मैं ना डरती हूँ 40 तै, ना तेरे तै डरती। मन्ने तो तू भी अपनी लागे सै, तू तो आज खाओ पाड़ू बोले सै ना, तो तू भी मन्ने कालजे कै लाया करती। आए, कालजे कै तो लाया करती, तू न्यू बता, सूरज में अर मेरे आले में के फर्क सै? मन्ने तो दोनों बराबर सै बेबे, अर तो बहू भी बराबर सै, पर बे फर्क कर दिया, दिखा दिया जी। काकी, सत्संग करवावांगे सांझ रात ने, अर तै ना सब तै पहलम तेरे धोरै आई सूं। ए बेबे, रहण दे, फेर भूलेगी वा, क्या है ना। बेबे, मैं तो छक री हूँ थारे तै, तू अपने घरां चली जा। कोन्या भूले, कोन्या भूले, सांझ नै आ जाइए, ठीक सै ना? क्यों भूलांगे? अर इब कहण आगे, आवेगी तो ठीक सै। न्यू मत फेर कहिए, बस या बात मत कह। फेर आवांगे। मत कह, या तेरी सासू ने कही थी। मैं तो एक बखत ते आ जाऊंगी। काकी ना। ठीक सै। मैं तो आड़े के गेड़े मारे जाऊंगी, बल्कि मेरी सासू ने बोली, "ए बेबे, किस मुंह ते जाऊं? जाती है लड़ेगी, मेरी तो सुणे नहीं, अपनी अपनी सुणावेगी, मैं तो जाती नहीं।" मेरी सासू जाती ना। देख ले, ना तो वा बात सै, दो डांट मार के नरम मना के भी ले जा सके थी। ए, मैं बेशक के मैं कह दूं, मैं बरबरे सुभा की सूं, दिल की पापण कोन्या बेबे, छोरी तड़पती ना दिखी। जा ते बेबे कह दिया, तू बस इतनी मीठी मीठी बोले तो मेरा तो छो ढीला हो गया। ना काकी, फिर जब सा न करांगे, जब हाथ पकड़ के लेकर जाऊंगी गेल्या, ना होगी तो। ए, तू के हाथ पकड़ा, पल्लड़ जाकर मैं बिछाऊंगी। ठीक सै, हाँ, मेरी उसकी तो बेबे कदे कहा सुणी नहीं हुई। बस बेबे, पोती ने देख के म्हारा दिमाग खराब हो गया था। सही बात। ठीक सै, के काम आई थी रे? बता दिया, सत्संग करवावे। अच्छा, यो है, हाँ। ठीक सै, तेरे भी दिमाग तो उतर गई। ठीक सै, बड्डे माणस उतर जाए काकी, हूँ कह दे हैं, पर नहीं उतर जाए, कई बार बात उतर जाए। ना, ठीक सै, और उन्ने भी कह दिए खप्पर भरणी ने, न करूँ सुना रही, आ जाएगी। मैं कुछ कोनी कहूँ, जाके अपने गले ला लिए। न्यू बोली, जब भी मैं सुथर ढाला बोली थी, जब भी मन्ने ना खाण पाड़न ए, सुण, जब रुसाण जाणू हूँ ना, तो मना भी जाणू सूं। अच्छा। मैं अपने आप मना लूंगी अपनी जेठानी ने। हाँ, ठीक सै ना? फूल तो मानने की, फूल लेकर जाइए। चाहे क्या तो मानो, मैं अपनी ना मना लूंगी। ठीक सै। सारी जाणू सूं आज जिसे मन की सै। ठीक सै, ठीक सै, मैं आ जाऊंगी। ए काकी, मान गई ना? ये मन में कुछ सै तो नहीं? ये पहले भी ना था। ठीक सै। जो सै ना वो थोबड़े पे ही है। ठीक सै। कदे तू न्यू मानती हो। ठीक सै काकी। काला कोन्या। ठीक सै काकी, चालूं मैं। ठीक सै। औरां ने भी, पहले हम तेरे धोरै ही बोरा ने, तो मेरी सासू ये कह देगी। औरां धोरै ना जाइए। ना, मेरी सासू चली जाएगी, कहने लगी। ना टाइम होता, मैं आप कह आऊंगी, तू घर घर ना, मेरी सासू ना आड़ा आड़ा गाली, मैं जाकर मेरी सासू चली जाएगी और ठीक सै, वा कह आऊंगी। ठीक सै, ठीक सै। आ जाएंगी, चिंता ना करिए। हाँ, ना हम ले जाएंगे ठा कै। हाँ, ना, ठीक सै। आए बेबे, छो ते मेरे भी पोती ने देख के उठ गया था, अर देख इसी मीठी मीठी बोली, बेबे छो ते न्यू ना बेरा कित गया। अर बेबे हो जाया कर आपस में भूल चूक, मैं भी बेबे घणी ए बोल गई थी। कोई बात ना, सन शब्दां में मना लूंगी के मेरी ये तो जेठानी सै के। राम राम जी, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने, बच्चां ने प्यार, बचेलां ने आशीर्वाद, म्हारे तै बड्डां ने राम राम जी। हमने जो नाटक बनाया था, तुमने देख लिया होगा। भाण जो गलती मन्ने करी है, इसी किसे नहीं करनी चाहिए। वाह बात सै, चाहे सुबह जाके बुला लिया, पर टाइम सिर बुला लिया बच्चे ने। ये न्योता दे के छोड़ना माँ बाप है। तो तो बाणे, इसमें तो आदमी काल ही मानेगा। हमने जो गलती कोई ना करी, वे सुख शांति तै सबके नौरते पूरे हों, सब अपनी कन्या पै आशीर्वाद प्यार तै लियो। अर जो नाटक बणा सै कि यो भाई शिक्षा पर तै कई जणी कर दें ऐसा काम, भाई बुलावा दे देंगी। अर फिर इसा जरूरी थोड़ी ना है कि सब का सब कई कई बच्चे ले जा हैं कन्या, ना वे एक आधे घर का ना भी नंबर आंता, वो बच्चा न्यू का न्यू रहे तो फिर अच्छा ना लगता। भाई ध्यान दे के बुलाणा चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग्या। राम राम जी। और शेयर का जोटा मार दिया करो। पसंद आवे तो शेयर का जोटा जरूर मारा करो।